संगवारी, हमर छत्तीसगढ़ म बाहरीवाद कितना ज्यादा हावी है, ये बात से अंदाजा लगाया जा सकथे कि एक घटना सामने आए है, जेमा बिरगांव के रावाभाटा के एक फैमिली के ऊपर जानलेवा हमला करे गए है रॉड से, चाकू से। संगवारी हो, ये जो आरोपी है वो बिहार के रहने वाला है और विधायक के खास आदमी बताए जात है। संगवारी हो, आप मन ला जान के ताज्जुब होही कि एकर रिपोर्ट जब लिखवाए बर जब पीड़ित परिवार ह पुलिस थाना गिस, तो थाना वाला मन ह रिपोर्ट लिखे में भी आनाकानी करत रहिस हे। क्रांति सेना के मौजूदगी में, क्रांति सेना के दबाव में आके थाना में रिपोर्ट भी लिखाए गिस और साथ साथ में बहुत मुश्किल से आरोपी ला गिरफ्तार भी करे गए है। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में हमर छत्तीसगढ़िया भाई मन के साथ ऐसे होना एक बड़ी बात हरे, जो कि बाहरीवाद के कारण ये ह अभी आम बात हो गए है। संगवारी हो, मैं पीड़ित परिवार के आगे का कहना है, आप मन सुनव। अपन लइका के साथ खड़े रहिस हावे, ओला आके जेला जांग में चाकू मारे हावे, घर घुस के, घर घुस के मन मारे हावे, पूरा दहशत फैलाए हावे। तो ये राज अब नी चलन दे, एकर जवाब छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन तेवर में दिही। और यदि उचित कार्रवाई पुलिस प्रशासन के द्वारा नहीं करे जाही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन तेवर में एकर जवाब देल जानथे। तो आओ सुनथन कि कल कैसे टाइप के घटना हुई। तो ये यहाँ के नागरिक हरे, रायपुर ग्रामीण विधायक ल मैं वीडियो के माध्यम से बताना चाहता हूँ कि देखो, अपन के जनता कतका त्रस्त है। अब आप मन जो गुंडागर्दी करे हो, जो गुंडागर्दी पाले हो, तेकर का हो सकता था, जो मन अपन एक जुबानी सुन सकते हो। कल का हुई भैया आपके साथ? हमन वहीं खड़े रहे और वहाँ से वो लोग आया था। छत्तीसगढ़ी में। वो मन आ रहिस हे, मतलब रोड में खड़े रहिस हे। हाँ। मोटरसाइकिल में, और मतलब बीच रोड में खड़े रहिस हे, और मतलब साइड करिस हावय, तो साइड नहीं होइस हे, तो गाली गलौज करिस हे, गाली गलौज करिस हे, तो एमन लड़का मन ह झगड़ा वगैरह करे ल धरिस हे। तो झगड़ा वगैरह करिस हावय, तो फिर एमन लड़का मन ला छोड़ाए बर हमन गे हन, एमन झगड़ा होत रहिस हे। ओकर बाद में हमन ला छोड़ावत छोड़ावत लग गए। डंडा वंडा से मारे हे, डंडा, तलवार, चाकू वाकू सब निकाले रहिस हे। और वहाँ तो मोहल्ला वासी मन के बोले के हिसाब से ये है कि कई झन मन अपन तालाब में कूद के अपन जान ला बचाए हे, घर में घुस के अपन जान ला बचाए हे, घर में घुसी तेनो मन ला घर घुस के मारे हे। तीन झन हमन ह तालाब में कूदे हावे। तालाब में कूदे होवत का है? ये होवत का है? तलवार है, नहीं है। प्रशासन कहाँ है? शासन कहाँ है? कानून व्यवस्था कहाँ है? ये रायपुर ग्रामीण के हाल है। विधायक ह विकास के गंगा बहावत की बात करते हैं। ये गंगा बहावत है। का हमर छत्तीसगढ़िया भाई मन अइसने मार खावत रही? का हमर छत्तीसगढ़िया लोगन मन ला बाहर के आदमी मन ह आके अइसने मारपीट करत रही? आप मन के का राय हे संगवारी हो, हमन ला कमेंट के माध्यम से जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।